श्रीदीपलक्ष्मी स्तोत्रम्। दीपस्त्वमेव जगतां दयिता रुचिस्ते, दीर्घं तमः प्रतिनिवत्यम् इदं युवाभ्यां। स्तव्यं स्तव प्रियमतः शरणोक्तिवश्यं, स्तोतुं भवन्तम् अभिलष्यति जन्तुरेषः। दीपं पापहरो नॄणां दीप आपन्निवारकः, दीपो विदत्ते सुकृतं दीपत्सम्पत्प्रदायकः। देवानां तुष्टिदो दीपः पितॄणां प्रीतिदायकः। दीपज्योतिर्परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः, दीपो हरतु मे पापं सन्ध्यादीपनमोऽस्तु ते। शुभं कुरुष्व कल्याणम् आरोग्यं सुखसम्पदं, मम बुद्धिप्रकाशं च दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। फलश्रुति। या स्त्री पतिव्रता लोके गृहं दीपैस्तु पूरयेत्, दीपप्रदक्षिणं कुर्यात् सा भवेत् त्वयि सुमङ्गला। इति श्रीदीपलक्ष्मी स्तोत्रं सम्पूर्णम्।